अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। राजधानी स्थित एम्स ले आइस राहत भरे खबर। कोरोना पॉजिटिव लोगन म ले चार लोगन पूरा तरह ले होइन ठीक। अब सिरिफ छह के इलाज हे जारी। बता दन, पाछू 3 दिन के भीतर एम्स ले 15 लोगन के कोरोना रिपोर्ट नेगेटिव आए के बाद करे जा चुके हे छुट्टी। प्रदेश के मजदूर मन ल लेके गुजरात ले बिलासपुर पहुंचिस पहली स्पेशल ट्रेन। कई जिला के 1208 मजदूर गुजरात ले पहुंचिस अपन छत्तीसगढ़। प्रदेश म शराबबंदी अउ किसान मन ल धान खरीदी के अंतर राशि तुरते प्रदाय करे जाए जइसे पांच सूत्री मांग ल लेके भाजपा प्रतिनिधि मंडल पहुंचिन राजभवन। राज्यपाल अनुसुईया उइके ल सौंपिस ज्ञापन। कोरोना के समय गृह मंत्रालय कोनो भी प्रकार के तियारी म नइ करना चाहत हे कमी। मंत्री ताम्रध्वज साहू जेल म नवा कैदी मन के स्क्रीनिंग अउ फिजिकल डिस्टेंसिंग के पालन करे बर दिस निर्देश। कार्डियक अटैक आए ले भर्ती पूर्व सीएम अजीत जोगी के मेडिकल बुलेटिन होइस जारी। स्थिति पहिली जइसे ही बने हुए हे स्थिर। डॉक्टर मन कहिस अवइया 24 घंटा हे महत्वपूर्ण। प्रदेश वापिस लहुटे मजदूर मन ल घर तक पहुंचाए बर परिवहन विभाग कति ले छह अधिकारी मन ल करे गइस नियुक्त। घर तक पहुंचाए बर वाहन के रही व्यवस्था। छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम के महाप्रबंधक रहे अशोक चतुर्वेदी के खिलाफ ईओडब्ल्यू म दर्ज करे गइस एफआईआर। पूर्व महाप्रबंधक ऊपर आर्थिक अनियमितता के लगाए गे हे आरोप। कोरोना बचाव बर लगे लॉकडाउन के बीच राजधानी के हाट बाजार बर आइस राहत। हर प्रकार के दुकान खोले जाए बर निर्देश करे गइस जारी। सब्बो बर दिन अउ समय करे गए हे तय। छत्तीसगढ़ एक बार फेर बनिस नंबर 1। सबले ज्यादा लघु वनोपज के खरीदी म सबले ज्यादा खरीदी करे जाए के बनाइस रिकॉर्ड। 28 करोड़ ले ज्यादा के करे गए हे खरीदी। जोगी ले मिले पहुंचिस पूर्व सीएम रमन सिंह, अमित जोगी ले जानिस हालचाल। सुकमा म अभियान चला के जवान मन नक्सली कैंप ल करिस ध्वस्त, भारी मात्रा म नक्सल सामान करे गइस जब्त। प्रवासी मजदूर मन ल रायपुर से ट्रक म बइठा के भेजे जावत हे उंखर घर, व्यवस्था बनाए म लगे हे अधिकारी। कोंडागांव म सुरक्षा बल के जवान मन नक्सल विरोधी अभियान के तहत जिला के सीमावर्ती क्षेत्र म संयुक्त गश्त अउ सर्चिंग अभियान चलाइन, जेमा जिला बल, डीआरजी, बीएसएफ के संयुक्त कार्रवाई म इहां से छोटा पानी के ड्रम, टेंट, मच्छरदानी, बिजली स्विच, सोल्डर, नक्सली दस्तावेज, कुकर अउ अन्य दैनिक उपयोग के सामान काफी मात्रा म करे गइस बरामद। सीपत क्षेत्र के अधिकांश गांव मन म मनरेगा के तहत तालाब मन के गहरीकरण के कार्य शुरू हो गए हे। मजदूर मन बिहनिया ले शासन के आदेश, सोशल डिस्टेंसिंग के पालन करत हुए गहरीकरण के कार्य करत हे। सीपत नवाडीह के तिलहवा तालाब, सूर्यवंशी मोहल्ला के देवताल तालाब अउ यादव मोहल्ला के तालाब म मनरेगा के तहत चलत हे काम। सब्बो मजदूर मन मास्क पहिन के करत हे काम। भूपेश बघेल सीएम केयर फंड म आए पइसा के दिहिस जानकारी, जेकर बाद कांग्रेस नेता मोहन मरकाम द्वारा प्रधानमंत्री राहत कोष के जानकारी मांगे जाए म पूर्व सीएम रमन सिंह करिस पलटवार, कहिस जानकारी देना हे त एमडीएफ फंड के 700 करोड़ के देवय जानकारी। कबीरधाम जिला के दू व्यक्ति अउ ठीक होके एम्स ले पहुंचिस कवर्धा। जिला के कुल छह कोरोना पॉजिटिव म से अब तक पांच होइस ठीक, एक झन के एम्स म इलाज हे जारी। ठीक होके लहुटे लोगन ल 14 दिन क्वारंटाइन करके रखे जाही। छत्तीसगढ़ के संगे संग कई राज्य म ए हफ्ता होए वाला हे झमाझम वर्षा। आए वाले 36 घंटा के भीतर होही बूंदाबांदी। विभाग द्वारा मौसम म उतार चढ़ाव होए के दिए गए हे जानकारी। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज।